माँ कद गया गाम, आज ताई आया ही कोनी। माँ आ जासी जद टाबरां खातर मिठाई मंगवास्यूं, सागे पटाखा ही मंगवास्यूं। बजा लेसी बापड़ा टाबर। हैं? शेर सुत्या पड़्या रे। ओ मेरा शेरो, थाने सोण की पगार थोड़ी दूं मैं। थे तो अठे नींद मारो, सोण ने तो मैं एकलो ही घणो हूं। ओ तेरी, चिमकांडी आवे। ले आण दे, कई दिन हो गया, टांटियां का तम बाटो कोनी मारियो। और चिमकांडी दादी, कियां है? ए रोण जोगा, के बोल्यो तू? अरे भाईड़ा, छिड़गी लागे रे भीलड़े। हैं? अरे, हैं? अरे, अरे, अरे दादी, होळे मार। हैं? हैं? अरे दादी, लागे, होळे मार दादी, लागे दादी, हैं? लागे। लागण खातर मारूं तो। और के ले? के ले, के ले? ई कड़तू ला दी। दादी, धीरे ही मार लिया रे। इत्तो जोर को तो मैं तेरो नाम लियो ही कोनी, जित्ती जोर की तै मारी है। बाळण जोगा टंटेरे, और के ले चिमकांडी? ना दादी, कोन कूं मैं, हाड़ तुड़ाण की सरधा कोनी मेरी। उरी। बेटा, सरधा हुवे जद और के ली चिमकांडी, मने तो कड़तू में रखणी है। लोग सारा चमके मेरे हूं, केवे ओ तो चिमकांडी। चिमकांडी, कदी धक्के चढ़ जाई, फेर बताऊं मैं तने। ए दादी, अब क्यां मारी है? होळे सी के बोल्यो तू? चिमकांडी धक्के चढ़ जाए, फेर बतास्यूं। दादी, तने सुण गयो के? मैं तो होळे सी बोल्यो। बेटा, सुणे तो मने घणो ही है, हर होळे बोलेड़ो बोळो सुणे, हर मन में ही मेरो नाम ले ले नी, बिंगो ही मने ठा लाग जे, मुड़के ना ले ली चिमकांडी नाम, बाळूं डोल तेरो। दादी, तने सुणे तो घणो ही है, पर तू इत्ती स्पीडां मार कियां गई? मैं तो तने बिन्ने जांती देखी। माँ, आ गया के थे? ना, आज ताई बैठे ही हूँ। हैं? माँ ने तो बतलाणी ना चाहिए। माँ, दियाली आ गई, की पटाखा लियाओ, सागे मिठाई लियाओ। टाबर खा लेगा बापड़ा, सागे मैं ही खा लूंगी। सांड आला मींगणा खा ल्यो, गिटण गिटण, गिटण गिटण की लागी रहे। घरे आटो घणो ही पड़्यो है, गुलगुला बणा ल्यो, की बणा ल्यो आटा हूं घर का हूं। बाहर को डंगो खाणो थाने तो। हाँ ठीक है माँ, चंगो बणा ल्यूंगी मैं आटे का। हाँ ठीक है, गुलगुला बणा लेई तू, हर मेरे खातर चरका पकौड़ा बणा के रख देई। हर मैं विनोदिया आळे घरे जाऊं, विनोदिया की माँ नुंतो दियो मने, मिठाई ले आया दिवाली की, कह जीम जाई। ठीक है के? मींगणा खा ल्यो, म्हाने के बाहर को डंगो ना खाइयो, आप बां घरे बाहर का डंगा को बाको भर के ही आस्यो नी। लुगाई होवे तो विनोदिया की माँ बरगी होवे। बापड़ी दिवाली को नुंतो दे जिम्मण वास्ते। रसगुल्ला, रसगुल्ला ल्याई होसी, धाप के खाऊंगी। अरे यार, ओ टेकियो कद गयो पटाखा ल्याण दुकान पर है? अजे ही कोनी आयो। के ठा पटाखा ल्याण गयो है, के पटाखा की फैक्ट्री ल्याण गयो है? हैं? ओ आण तो लाग रह्यो है, सांड का सपग रखे। दबा दबा जा, मेहंदी लाग रही के तेरे? डाफा खाण तो ही आवे। आण तो लाग रह्यो है। ओ लियायो। हैं? ओ एक ही लियायो है? अरे ओ मिल गयो ठीक कोनी के? पटाखा बैन हो रहे है। ओई बण एक दुकान आले नी पिछला साल आलो काढ के दियो, ओई चला ल्यां आपां। चल ही नी चला, चलो ल्यां, आजा। ला आजा, आजा। ला टेकिया, तू अठे खड़, मैं डब्बी लियायो। भाईड़ा नार, चाल जाइए अब काले तू। सर्र देणी। आजा चलावां। के बणे है? चिमकांडी है, बा देख। उतरी। फिर के करां चिमकांडी आवे तो? अरे नार तो चलावांगा, पर कोई स्कीम हूँ चलावांगा। के स्कीम हूँ? अरे आज दिन गई नी, चिमकांडी मेरे राफां पर मार दी, आपां बिन मजो चखावां। मेरे कने एक स्कीम है। के स्कीम है? कान कर तेरो। वाह यार। कियां लागी? जोरदार स्कीम बनाई है तैं। रुक जा। कन्ना आण दे बिने। रुक जा। ठीक है, तैं स्कीम तो जोर की बनाई है। आ जाण दे। अरे टींगरो, थे टाबर हो के नार चलाओ? टाबरां नूं बधीक आ। चल अड़ूं, आजे, मुंह चके। राम राम दादी। राम राम बेटा, राम राम। किन जाए? कुएं में जाऊं, चाले के? दादी ने बतलाईड़ी माड़ी, तो दौड़ खान बतलावे, ऊपर टोक बाळ दियो। दादी। अरे लगावां स्कीम है। हाँ, लगा, लगा। दादी कन्ना आगी। हाँ, लगा। हैं? बे के करे रोण जोगा? मने देखण दे कन्ने जाके। अरे के लुको रे? की कोनी। ना, के है ई लाल सा गाबे में? दिखाओ मने। की कोनी, की कोनी, आपो काम करो। खोटी कराएंगे बेफालतू का। टेकिया, बता दे, दिन गल याद कोनी के और पड़ेली? गोरिया, तू ही बता अब तू दे। दादी, तने बता तो द्यां, पर तू आगे कोन बतावेगी किनी। बेटा, कोन बताऊं, कोन बताऊं मैं किनी, और बात तो के ठा मेरे कोन पचा है, आ बात तो मैं पचा लूंगी। बता दे बेटा, इमा की है, मेरे तो ठा उस कोनी होवे। दादी, वो है चमत्कारी नार, ठीक है? अबकल दीपावली पटाखा और मिठाई हो रही है बंद। ओ है नी, इगूं जिकी भी चीज मांगां नी आपां, सारी प्रकट कर दे ओ। है बेटा, इतनी जोर की चीज है या? अरे दादी, एक बात और, ओ है चमत्कारी नार, ओ या चीज प्रकट कोन करेगो। इन गट्टा में घाल के, यूं लाल कपड़ो उतार ली, फेर इगूं चीज मांगे नी, अंदर मुंह घाल ली बींगे, अर बाद में लगा दी तिल्लो, बाद में चीज प्रकट करेलो, नी तो काम कोन करेलो। दादी, ओ चमत्कारी नार है नी, एकर में नी एक ही गट्टो भरेगो, दूसरे काम को कोनी रहेगो। तो बेटा, थारे के काम को है वो? ल्या इने चला, थारे काम की थोड़ी है इसी चीजां। दादी, आ कोई बात थोड़ी है, तैं मेरे चमत्कारी नार खोस लियो। लेगे तो मैं ही आया। हाँ। चलो बेटा, थे नार लेगे तो ठीक है, थे काम करो, थे एक गट्टियो लेगे आजो मेरे लार लारे, अर मैं जाके जित्ते वो गट्टियो भर ल्यूं सामान को, फेर आपां आधो आधो कर ल्यांगा, चंगो? हाँ ठीक है दादी, मैं ले आऊं गट्टो। आ गया ठाट। हाय मजा। अब देख दादी, तने बहुत दिन हो गए टाबरां ने कूटती ने। तू मेरे थप्पड़ मारे ही नी, अब ठा लागी तने। ले भाई, दबा दब जाके चमत्कारी नारूं गट्टियो भर ल्यूं। आधो गट्टो पासे रख दूंगी, बान गोरिये टेकिये ने कह दूंगी, आधो ही गट्टो सामान काढ़्यो है। ले भाई, जाऊं दबा दब। चाल, चाल टेकिया, अब ठाट आसी, अब ठा लागो बिन। चाल, चाल। लो, आज तो गट्टियो भरीजेगो सामान को। ओरे, लागी बलिया नार के चक्करां में। बीनणी किन गई? बीनणी और घरे कोनी। मन लगे है पड़ोसियां घरे गई। बे कहा के घरे कोई ना हो जद काढ़ ली। अब भी काढ़ ल्यूं मौको, ठीक है। गट्टियो ल्याऊं। ले, अब गट्टियो भर ल्यूंगी मैं तो सामान हूं, मिठाइयां हूं, पटाखा हूं। टेकिया। हाँ। आ तो बड़ा गट्टा भर भर के सामान काढ़ेगी। प्लानिंग किंगी? आपणी। और यो चमत्कारी अनार, अब गट्टियो भर ल्यूंगी, दबादब भर ल्यूं गट्टियो। फिर आधो गट्टो तो मैं मां लको दूंगी, बीनणी ने कह दूंगी दुकान हूं ले आइयो मिठाई और पटाखा टाबरां वास्ते। चमत्कारी अनार, आधो गट्टो मिठाई को, अर आधो गट्टो पटाखा को काढ़ दई। ले भाई, यो मिठाई, मिठाई आ जाएगी। अनार, गट्टो भर दे मिठाइयां को और पटाखा को, जल्दी जल्दी भर दे। देखिए, वो देख, वो देख, क्या कर रही है? चिलके जी, ओए होए। ओ तेरी, गोरिया भाज। भाज भाईड़ा। गट्टो तो कोनी भरीज्यो, मैं भरीजगी। No, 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 no. तो भाइयों, डाउनलोड करनो ना भूलियो रमी सर्कल, और वीडियो कियां लागी कमेंट करके जरूर बताइयो। अच्छी लगी तो लाइक करियो, शेयर करियो और अपने चैनल ने सब्सक्राइब करनो ना भूलियो। तो जय राम जी की।